बोल दे दुर्गा मैया की जय। संगवारी हो, हमर ये बाल विकास समिति के ग्रुप में आज के मीटिंग काबर रखे हन, सब झन ला पता हे। जइसे कि हर अवइया साल म दुर्गा दाई के मूर्ति ला हमर गांव म बइठारथन, फेर इहू साल दुर्गा दाई के मूर्ति ला बइठाना हे, अउ ओकर बर हमन ला चंदा इकट्ठा करना हे। त सबले पहिली अपन अपन चंदा ला इकट्ठा करथन, फेर गांव वाला मन जगह जाके घरो घर मांगबो, दुर्गा दाई के मूर्ति स्थापना करना हे। आज के मोर विचार ही रहिस हे, एकरे सेती ये मीटिंग ला रखे रहेन। त आप मन के का विचार हे, आप मन बतावा संगवारी हो। हाँ भैया, आपका विचार हमको बहुत अच्छा लगा, हम तो चंदा देंगे। हाँ बंटी भैया, तोर विचार अच्छा हे, सब झन मिला के चंदा देबो। हाँ, सब चंदा देबो, विचार अच्छा लगिस हे, सब झन राजी हन। त कतना कतना दान दक्षिणा देबो बंटी भैया? देखव संगवारी, तुहर मन ऊपर हे, जतना शक्ति ओतना भक्ति, एमा कोनो जोर जबरदस्ती नइ हे, जतना तुहर मन के दे के क्षमता हे ओतना दे सकथव। बंटी भैया, सबसे पहली मेरे तरफ से 10,000 चंदा इकट्ठा। ले त गा, महू 5,000 देवत हंव। लेवा त जी, मोरो तरफ से 5,000 हे। ले त महू 5,000 देवत हंव। महू देवत हंव जी 5,000। सब झन देवत हव, त महू काबर छूटहूं जी? मोरो खाता म लिख दे 5,000, मोरो हे चंदा 5,000 के। बंटी भैया अपन अपन ला बता डरिस, जतना शक्ति ओतना भक्ति। अब लेवा अपन ला बतावा, कतना दान करत हव, कतना चंदा देवत हव ते। ले न का होही संगवारी हो, कोनो 10,000, कोनो 5,000 देवत हव, अइसने कर करके 40,000 होगे। ले त मोरो तरफ से 10,000 हे, 50,000 होगे। लेवा त सबके चंदा इकट्ठा होगे ना, त दू दी झन करके ना गांव वाला मन घर जाथन अउ चंदा इकट्ठा करथन। मोर संग रामू जाही, बाकी दू दी झन बढ़ जावा। त चल रामू, ते मोर संग, बाकी तुमन जावा जी दू दी झन करके। ठीक हे बंटी भैया, लेवा त संगवारी हो, दू दी झन करके निकला, हमन बंटी भैया दोनों निकलथन चंदा मांगे ला। हाँ, चला, चला, चला। बंटी भैया, चंदा मांगत मांगत कंजूस पारा म आ गेन। ये तो रामदयाल के घर हे गा। ये साले कंजूस हे, दिही कि नहीं दिही चंदा, कोई मतलब नहीं, फोकट हे। कहिके रहन दे, चल चलथन, लहुट जाथन इही जगह ले। वाह, हर दिन कंजूसीपना करत होही रे। साले साल में एक बार आना हे, साल में एक बार नहीं दिही जी। अउ कंजूसीपना का काम के? चिल्लान का हे? चिल्ला देथन, दिही त अच्छा हे, नहीं दिही त हटा साले ला, वापस चल देबो। त एक घांव चिल्ला लेथन, कोनो हावच का वो? निकल ना, चंदा मांगे ला हे। वाह, का होगे रे? भोरे भोरे चिल्लावत हव, अउ चंदा ला काबर मांगत हव रे? मार खाव का तुमन ह? तुमन मन के जातरी आ गे हे। या रामू, ये काकी भारी घुसेलहिन हे जी, अउ उहाँ झउहाँ गारी देवई बुता करत हे, अउ ओकर संग में निकले ते कोन टुरी रे? भारी झमाका दिखत हे। बंटी भैया, वो तो ओकरे टुरी गा, परसदा गांव नहीं राहत रहिसे, अब्बड़ दिन ले खरोरा म रहि के कॉलेज करत रहिसे, अभी अभी आए हे वो। अउ ते एती पारा म आवत नहीं त का जानबे जी, मैं घूमत घूमत अइसने आथंव त देखे देखे हंव, पड़ोसी मन भी बताइसे ओकर टुरी हरे कहिके। अइसे का? तभे कहत हंव कोन ए कहिके। आन गांव म राहत रहिस, मैं कहत हंव सगा हे का कहत रहेंव। ए टुरी मन अब्बड़ बाढ़थे जी, कइसे ढंग के। चुप बे, तोला का रे? तोला चंदा मांगे से मतलब हे? चंदा ला मांग ला, जे काम बर आए तेला काम लेबे, दुनियादारी पूछत हस। हव जी, कोनो डहन पढ़े, कोनो डहन आवय, हमला का हे? हमला चंदा मांगे से मतलब हे। काकी चंदा दे ना वो, चंदा। वाह रे गरौना टुरा हो, चंदा ला मांगे ला आए हव, तोर सत्यानाश नहीं हो जातिस। नोनी के बाबू आ तो, ए टुरा मन ला मजा चखाबे। का होगे बे साले हो, चंदा ला मांगे ला आए हव? तुंहर अइसी के तइसी कराहूं साले हो, मार पड़ही नहीं, तुंहर नशा उतर जही, कतका चंदा मंगई आते। चंदा ला मांगे ला हन, त चंदा नहीं लेगबो का? अतेक उहाँ झउहाँ खखवावत हस, जानो मानो मारी डरबे हमन ला तइसे, गलती कर डरेन का गा? वाह रे साले चोट्टा हो, चंदा दे, चंदा दे कहत हस, कतका हुसियारी मारत हव ना, लात तो नहीं डंडा ला, मार पड़ही साले मन ला तब समझ आही, चंदा दे, चंदा दे करत, हुसियारी मारत आके, हमरे घर में हमी मन ला साले ह, चंदा दे, चंदा दे किथे। देखे बंटी भैया, मैं एकरे सेती कहत रहेंव, ये कंजूस घर नहीं आवन, साले चंदा ला देल नहीं धरे, अउ ना मार देबो, मार देबो कि बार बार रटन धर ले, डंडा ल मंगावत हे, सही मार दिही साले ह। ते चुप ना बे, हमन नहीं मार सकबो रे, मारही त, हमन तो दू झन हरे, पटकी पटका खेलबो साले, हमी मन जीतबो, हमन तो जवान हरे, वो डोकरा होगे। साले समझावत हंव, चंदा नहीं दे सकंव कहिके, तब मोर संग जबान लड़त हस, पटकी पटका होबो किथस, अब तोर खैर नहीं रे साले। बिना झगड़ा करे चंदा ला चुपचाप दे देतिस, ते काबर अइसने करथे का? सही मार दिही का? ले बेटा, अतना बेरा समझाएंव, समझे नहीं हे, अब मार पड़ही डंडा के ना, तब समझ आही। भाग बे साले इहाँ ले। अतत रे, बचा ना रे रामू, ये तो मोला मार डरही रे, कुट कुट ले आज। छोड़ दे ना काका, छोड़ दे ना। अतना काबर मारत हस गा? चंदा भर ला त मांगिस गा, का गलती कर डरिस? मारी डरबे का ओ टुरा ला? अब तो तोला जिंदा कटियाहूं रे साले, चंदा के नाम ला भुला जाबे अब ते ह। मार भड़वा ल मार, आए त अतना बेरा चंदा चंदा कहाथे। बने मार नोनी बाबू, बने मार एला, उठेल डार आज। छोड़ दे ना गा, छोड़ दे ना गा रामदयाल, का होगे? ए लइका ल मारी डरबे का गा? आज तो एला कुटेला कस कुटेलहूं, कुट कुट ले हनहूं आज, छोड़बे नहीं करंव एला। छोड़ ना गा, छोड़ ना, मर मुरा जही लइका ह। मारते मारत हस एला। कइसे रामलाल, ए लइका ल मारी डरे देच का? का गलती करे बिचारा ह? कुट-कुट ले हनत हस एला। मैं काहीच नहीं गेंव दादा, ये चंदा भर मांगे ला आए हंव। ओके में कका ह अउहा जउहा मारत पलट-पलट के मोला। कइसे रामलाल, ए बिचारा लइका ला चंदा भर मांगिस ततके म कुटेलत हस? मैं काहीच गलती नहीं करेंव गा, ओतके भर गे हंव, चंदा ला दे दे गा, चंदा ला दे दे कहिके। ये तो मार अउहा जउहा मारिस हे। पूछ ले रामू ला, संग में हवय, इतना मारे हे कि चीरा थमे हे। वाह, ते गांव के मुखिया होथस, मोर बेटी चंदा ल कइसे दे दूंगा? तोला समझना चाहिए, चंदा मांगत त कइसे दे दूं एकर हाथ में खस ले। कका, तोर बेटी ल मांगे ल नहीं आयन हमन ह, बाल विकास समिति के लइका मन ह एहू साल दुर्गा दाई के मूर्ति बइठाबो कहिके चंदा इकट्ठा करे हन, त उही चंदा ला मांगे ला आए हन। अउ यहाँ काय त कुट-कुट ले मारत हस, तोर बेटी ल कोन मांगत गा? कइसे रामलाल, पूरा बात ला समझे नहीं हस। ए लइका बिचारा ला कुट-कुट ले हन डरे। ये बिचारा मन ह अच्छा काम करे बर चंदा इकट्ठा करके दुर्गा दाई के मूर्ति बइठारे बर सोचिस हमर गांव में। अउ ते ह जाने न कुछु नहीं, अउ बिचारा ला मार उलट-पुलट के मार डरे। पहिली समझ लेते रामलाल, तब ए बिचारा के कुट-कुट ले कुटाई करते। तोर बेटी चंदा ला मांगे ल नहीं आए, अपन चंदा ला मांगे ला आए हे। चंदा मतलब दान दक्षिणा, कुछु भी बन पड़ही तेला। आज के बाद मैं ककरो घर चंदा मांगे ल नहीं जांव। पूरा पीठ मन ओदार डरिस हे। अउ मैं समिति में नहीं रहंव, मूर्ति उर्ति नहीं बैठारना हे। यहाँ काय मूर्ति बैठारबो, चंदा मांगबो केहेन, ये तो बार कुकुर बरोबर मोला हकन डरिस। मैं नहीं रहंव भाई के का, कहीं नहीं रहंव मैं समिति में। ले बंटी बेटा, हो गे भोरहा मोला, भोरहा में तोला कुकुर कस हन पड़ रेंव, क्षमा देबे गा। अउ दुर्गा दाई के मूर्ति बैठारहूं कहिके कहाथस, बहुत अच्छा काम करत हस, त मैं चंदा दे बर तैयार हूँ। उही ल नहीं कहितेस गा, उसने दान दक्षिणा दे दे कहिके। अब मैं का जानत हूँ, मोर बेटी चंदा ल मांगे ला हे कहिके मैं मार कुकुर बरोबर तोला छाड़ रेंव। ले मोला माफी देबे गा बंटी भैया, मोला माफी दू। ये सब रामू के सेतिन होइस हे। साले कंजूस हे, कंजूस हे रामदयाल ह कहिके मोला अवन नहीं देवत रहिस हे। अउ सही में ये साले के सेतिन अउ ज्यादा मार खाए हूँ। ले बंटी बेटा, जो होगे ते होगे, बड़े होथे, माफी देवा ओला, अउ समिति में हटना नहीं हे। हर साल बैठारथन दुर्गा दाई ला, उसने इहू साल मूर्ति ला बैठारबो हमर गांव में। ले ना बंटी भाई, अब माफी मांगत कका ह, तउ काबर हे करत हस? होगे ते होगे, भोरहा मार दे तोला कुकुर बरोबर। अब भुला जा ओला, मूर्ति बैठारना हे अउ बाल विकास समिति ला आगे बढ़ाना हे, त मान जा भाई, मान जा। हाँ बेटा, होथे भोरहा, अब माफी देवा अउ मान जा। मान जा, मान जा, मान जा, मान जाथंव। अउ ए साल दुर्गा दाई के मूर्ति ला बैठारना हे अउ हमर गांव ला 9 दिन ले जगमगाना हे अउ बाल विकास समिति ला आगे बढ़ाना हे। ले बंटी भैया, 5000 मोर तरफ से चंदा, अउ ए साल के दुर्गा मोर तरफ से रही, अउ हमर गांव में बैठारना हे, अउ 9 दिन ले हमर गांव ला जगमगाना हे, अउ बाल विकास समिति ला तोला बहुत आगे बढ़ाना हे, छत्तीसगढ़ में नाम रोशन करना हे कर। त जय माता दी, बोलो दुर्गा मैया की जय। छत्तीसगढ़ के अउ बाहर के अउ आसपास के अउ शहर के जम्मो संगवारी मन ला मोर तरफ से जय जोहार, जय छत्तीसगढ़। अउ हमर बाल विकास समिति की तरफ से भी आप सब झन मन ला जय जोहार, जय छत्तीसगढ़। त मोर वीडियो अच्छा लागिस होही त लाइक, कमेंट, शेयर अउ सब्सक्राइब कर दू। अउ एक बार अउ प्रेम से बोलो जय माता दी, जय माता दी, जय माता दी। त संगवारी हो, मोर चैनल ला ना बहुत दूर दूर तक फैलाहू, ताकि हर मनखे मन हा मोर चैनल के जरिए आनंद ले सकय, मनोरंजन कर सकय। त प्रेम से बोलो जय माता दी।